अयोध्या ले लौटत खानी मुख्यमंत्री ह किहिन कि भगवान श्री राम लला के दर्शन ले छत्तीसगढ़ के भांचा राम बर ओकर नैनिहाल के मया समर्पित करे के अच्छा मौका मिलिस हावे। जम्मो मंत्री मन ह राज्य के खुशहाली के कामना घलो करिन हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अयोध्या से लौटे के बाद पत्रकार मन से चर्चा करे के दौरान किहिन कि आज जशपुर जिला के कुनकुरी में उनकर अभिनंदन के कार्यक्रम रहिस हे, जहां उनला जाना रहिस हे। वहीं अयोध्या से लौटे के बारे में वह बताइन कि वहां पूरा मंत्रिमंडल के सदस्य मन भगवान श्री रामलला के दर्शन करिन, ओकर बाद हनुमानगढ़ी में भी जाके पूजा अर्चना करिन और राज्य के खुशहाली के कामना करिन। संगे संग सरयू में भी पुण्य स्नान के लाभ मंत्रिमंडल के सदस्य मन लीन और राज्य के खुश और समृद्धि के कामना करिन हे। राज्य में अपराध की घटना और शूटर के हमला के बारे में जब सवाल करे गिस तो मुख्यमंत्री के कहना रहिस कि उस संबंध में पुलिस डहार ले कार्रवाई करे गे हे और जैसे जानकारी मिले हे, शूटर गिरोह के लोगन मन ला जल्दी ही गिरफ्तार कर ले जाही। पूरा मंत्रिमंडल अयोध्या गए थे, वहाँ भगवान राम का दर्शन किए, उनकी पूजा अर्चना किए और छत्तीसगढ़ की खुशहाली के लिए उनसे प्रार्थना किए। हनुमानगढ़ी में भी हनुमान जी का दर्शन किए, पूजन अर्चन किए और वहाँ सरयू नदी, वहाँ भी गए थे, सरयू माता जी का वहाँ भी पूजा पाठ किए। देखिए, पिछले बार भी गोलीबारी हुई थी और हमारी पुलिस मुस्तैदी के साथ अपराधियों को पकड़ के जेल में डालने का काम की, जिसमें लॉरेंस ग्रुप, अमन साहू का ग्रुप था, और इसमें भी पुलिस लगी है और बहुत जल्दी इनको भी पुलिस पकड़ लेंगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।